22 अप्रैल 2025 दा हा ध्याड़ा, अटैक होआ हा पहलगाम। हसदे हसदे हिंदुस्तान वास्तै गवाई छुड़ी ही जि'नें जान, उ'नें भैनें गी, देवियें गी, सज्जनें गी साढ़े पासेआ ऐ कोटि कोटि प्रणाम। पूरा हिंदुस्तान अज्ज उ'नेंगी चेता करा करदा ऐ, पूरा हिंदुस्तान अज्ज उ'नेंगी चेता करा करदा ऐ जि'नें गवाई छुड़ी ही पहलगाम दे बिच अपनी जान। साढ़े पासेआ उ'नेंगी, सपूतें गी ऐ कोटि कोटि प्रणाम, जि'नें अपनी जिंद बी करी छुड़ी ही हिंदुस्तान वास्तै कुर्बान। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी, जै हिंद, जै भारत। जि'यां तुसें सारें गी अज्ज पता ऐ, 22 अप्रैल 2026 ऐ, जेह्ड़ा पहलगाम अटैक होआ हा, अज्ज पूरा इक ब'रा होई गेआ। अस परमात्मा अग्गें, भगवान अग्गें, रब्ब अग्गें इ'यै अरदास करने आं कि उं'दी जेह्ड़ी आत्मा गी शांति होऐ। अज्ज उ'नेंगी बी चेता करो जि'नें साढ़े मुल्ख वास्तै जान कुर्बान कीती ही। जै हिंद, जै भारत।